जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल पल्लवी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी होवत हे सुबेरे के समय, अभी 3:30, 4 बजे होही। तो यहाँ पास मैं ह खाना बनात हूँ और खाना अभी काबर बनात हूँ, ताकि मोर पतिदेव जाही ड्यूटी, तो ओकर लिए खाना बनात हूँ। अब सब्जी उब्जी बन गे, अभी मैं दूसरा सब्जी बनाहूँ। एक सब्जी बन गे संगवारी हो, ये हरे लौकी और चना दाल। अभी मैं ह एक बार चावल बनात हूँ और पानी गरम करे हूँ। अभी भाजी बनाहूँ, सेमी और भाजी, दो सब्जी बनात हूँ संगवारी हो। काबर कि नाश्ता भी रथे और खाना भी रथे, तो एक ही सब्जी में नहीं हो पाए, तेकर कारण से। तो अभी ये तरफ मैं बनाहूँ रोटी। ये रोटी के लिए आटा गूँथ चुके हूँ और वो हरे पराठा के लिए अभी मैं ह बनाहूँ पालक पराठा। तो खाना ह बन जाही संगवारी हो, तो बने रहो मोर वीडियो में। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड मॉर्निंग। अभी सुबह हो गए हे और मैं ह करहूँ दिवाली की सफाई। पहले तो कपड़ा वगैरह धोहूँ, यहाँ ज़्यादा कुछ तो नहीं है, मतलब पैरदान वगैरह है, पर्दा वर्दा, बेडशीट वगैरह बस है, वही मतलब धोना है और साफ सफाई करहूँ। तो साफ सफाई में सिर्फ किचन के ही करहूँ, बेड और रूम के तो उतना ज़्यादा नहीं लगे, काबर रोज होवत रथे ता। तो फिर छोटे मोटे साफ सफाई करहूँ दिवाली के, तो बने रहो वीडियो में और मैं दिखाहूँ कितना बढ़िया मोर रूम तेला और मैं का का काम करहूँ तेला। तो लास्ट तक जरूर देखो संगवारी हो, बने रहो वीडियो में। तो देख सकते हो संगवारी हो, आज मोला धोना है अतेकन कपड़ा, पैरदान, पर्दा वगैरह बहुत सारा है, इसी टाइम हो जाही। यहाँ धूप थोड़ा लेट से निकलिस ना, वो कारण से मैं लेट से धोवत हूँ। तो चलो संगवारी हो, धो लेथों कपड़ा। यहाँ पर ये सब संगवारी हो, मैं यहाँ कपड़ा उपड़ा धो के लगी हूँ सफाई में। अभी मैं ह रूम के बाहर ला साफ करत हूँ, काबर के एकर जो जूते चप्पल रखे हूँ तो गंदा हो गे रहिस हे, तो ये ला साफ करना जरूरी है। और यहाँ के मौसम ला देख सकते हो, पूरा बद्दल छाए हुए है, कभी भी बारिश हो सकथे, देख सकत हो। साफ हो गया अच्छे से। अभी मैं करहूँ किचन के सफाई, तो बने रहो मोर वीडियो में। अभी मैं ये डब्बा मन ला उतार के यहाँ से पूरा सफाई करहूँ, फिर ऊपर जाला वाला होही ते मन ला। वैसे तो नहीं है, रोज रोज होत रथे सफाई, फिर भी दिवाली के नाम से कर देथन अउ अच्छा से क्लीन क्लीन हो जाही फिर। मैं अभी किचन के सफाई करना स्टार्ट कर डरे हूँ संगवारी हो। देख सकते हो यहाँ पर डब्बा वगैरह रखा है, पूरा मसाला वगैरह रखे के, कुछ कुछ जरूरी चीज़ रखे के। तो देख सकत हो ये पूरा चीज़ ला साफ करना है अभी मोला। संगवारी हो, अभी देख सकत हो मैं यहाँ ढक्कन डब्बा मन ला साफ करके रखत हूँ। मांजहूँ अभी एक बार, मांजहूँ फिर रखहूँ ओला, काबर कि बहुत तेल धुआं वगैरह बैठ गे रहिस तो काला काला से हो गे रहिस हे। तो पूरा अभी खाली करत हूँ, देखत हूँ का का हे करके, फिर अभी मांजहूँ मैं ह। तो जल्दी जल्दी से मांजत हूँ संगवारी हो। मैं ह स्पीड में लगा दे हूँ वीडियो ला, ताकि लंबा मत हो करके, काबर कि ज़्यादा भी वही वही दिखाना बोर हो लग जाथे संगवारी हो। तो बने रहो, वैसे शॉर्ट छोटे से दिखात हूँ, मतलब स्पीड में लगा के। तो अभी मैं ह वो ढक्कन मन ला साफ करत हूँ। देख सकते हो, हो गए, धोआ गए मोर बर्तन मन ह, मतलब डब्बा के ढक्कन मन ह। और डब्बा मन में तो पूरा सामान है कुछ ना कुछ, तो ओला कपड़ा से पोंछ दूँ। अभी मैं ये ऊपर ला साफ करहूँ। तो संगवारी हो, देख सकते हो, ऐसे ऐसे दिवाली की सफाई। यहाँ तो कुछ भी नहीं है वैसे, मतलब छोटे से रूम था। और मानपुर में तो बहुत ज़्यादा करे ला पड़थे। वहाँ माँ और गुड़िया मन अकेला हो गए हुए ए साल काम करे बर। ए साल नहीं, पिछले 2 साल से, मतलब पिछले साल भी मैं यहाँ आ गे रहे हूँ। तो बने रहो मोर वीडियो में संगवारी हो। यहाँ पास देख सकते हो संगवारी हो, किचन के ऊपर स्टैंड में मतलब बहुत धुआं और धूल मन बैठ गए हे काला काला से, ओला मैं अभी साफ करहूँ। देख सकते हो अभी ऐसे दिखत हे, साफ करे के बाद ठीक ठाक दिखही थोड़ा। ठीक ठाक दिखत हे। तेल तेल रहिस पहले, सब्जी वब्जी छीटा रहिस हे, ओ तरफ साफ हो गए हे, और ए तरफ नहीं होए, तेला देखो। अब मैं कर लूँ डब्बा मन ला यहाँ जमा लूँ, ओकर बाद अभी मैं ह ओ डब्बा के ढक्कन मन ला पोंछ के कपड़ा से और लगा के अच्छा से जमा लूँ संगवारी हो, काबर कि वही वही करबे त कुचुर कचरा हो जाथे। ओकर से अच्छा एक एक काम करके खत्म करके एक एक ठो करत जात हूँ। देख सकथो आप मन। देख सकथो संगवारी हो, अभी मैं ह ये डब्बा डुब्बी मन ला जमा के रख डले हूँ। अब ए तरफ के हो गए कंप्लीट, और अंधेला भी होने वाला है, शाम हो गए त मैं ह थोड़ा सा ए तरफ ला कर लेत हूँ सफाई, ओकर बाद बाकी रूम ला कल करहूँ, या फिर देखता हूँ हो पाही त आज करहूँ। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड मॉर्निंग। आज हरे दूसरा दिन और मैं आज भी सफाई करत हूँ संगवारी हो। तो देख सकत हो रूम में कितना कचरा है, सामान है। तो मैं आज रूम ला साफ करत हूँ। ये सामान मन पूरा बेड के नीचे रहिस हे, लेकिन साफ करे बर तो निकाले ल पड़ही। ए तरफ टेबल के नीचे भी कुछ कुछ रखा है, चावल वगैरह, ओमन ला भी हटा के साफ करूँ, पोछूँ अंदर ला, फिर एमन ला जमाहूँ, फिर ए तरफ ला साफ करूँ। वैसे बहुत सारा सामान दिखत हे, सब अंदर हो जाही तो फिर पता भी नहीं चले कितना सामान है करके। तो बने रहो मोर वीडियो में। मैं हा कल के वीडियो और आज के ला एक साथ डालहूँ संगवारी हो, सफाई के ला, काबर कि ज़्यादा नहीं है, थोड़ा बहुत हेवे करके। तो देख सकते हो संगवारी हो, आज मैं ए तरफ रूम, ए तरफ ला साफ करूँ, तो मैं जल्दी जल्दी से सफाई कर लेत हूँ, काबर कि बहुत कचरा हो गए है यहाँ पे भी, तो सब ला हटा के साफ करे ला पड़ही। तो सब ला हटा देत हूँ। यहाँ पे चावल वगैरह रखाए रहिस हे नीचे से, घर से लाए रहेन, तो वो सब ला हटा के मैं हा सफाई करत हूँ संगवारी हो, देख सकते हो। अब झाड़ू तो हो गए, तब पोछा करत हूँ संगवारी हो। तो मैं जल्दी जल्दी से पोछा स्टार्ट कर देत हूँ। पहले बेड के पीछे पीछे सब तरफ ला पोछ लूँ हूँ, अच्छा से क्लीन कर लूँ। ओकर बाद फिर से सामान ला जमाना है संगवारी हो। तो देख सकते हो आप मन हा वीडियो में, मैं हा पोछा पाछा करके पूरा सामान ला फिर से जमा दूँ वहाँ। के अंदर तो पोछा गे, अब सुखही तब फिर सामान ला डाल के रखूँ, मतलब पोछ पोछ के रखूँ। पूरा यूज के सामान हरे संगवारी हो, देख सकते हो। बैग हमन आथा जाथन तो घर, और का बोलते, मिक्सी वगैरह के कार्टून, सब यूज के सामान है। चावल है जो घर से लाए रहे, बहुत सारा है करके। तो बने रहो वीडियो में, मैं तो जल्दी हफ जाता हूँ, थक लग गए एकदम से। अभी मैं सब भांडा पोछ लेता हूँ। अभी देख सकते हो संगवारी हो, मैं सब सामान ला ओकर मन के जगह में रख डले हूँ। जल्दी जल्दी मोर काम खत्म हो गए रूम के। अब मैं किचन के नीचे साफ करहूँ, तो बने रहो वीडियो में। अभी पूरा सामान वाला वही पोछ पोछ के रखना है मोला। धो तो नहीं सकूँ अभी, जो जरूरी है ओमन ला धो डले हूँ, जो जरूरी नहीं है ओमन ला नहीं धोऊँ, काबर कि यहाँ के मौसम सही नहीं है। तो बने रहो मोर वीडियो ला लास्ट तक जरूर देखो संगवारी हो। देख सकते हो संगवारी हो, मोर साफ करत करत का मिलिस हे नोट। ये 10 रुपये के नोट हरे, और एमे देख ही सकते हो, कोई हा एला आधा काट के और चिपका दे महात्मा गांधी के फोटो अतिक ला दे। और ये कोई रात में ही गलती से दे होही, सब्जी वाले मन का खासकर ऐसे नोट मिलथे। और पीछे भी टेप लगे हे, एला मिले मोर हस्बैंड ला, वो पकड़ के आगे नहीं देखिस, और ये अभी नहीं चले। ऐसे मोड़ के दे में पता भी नहीं चले, लेकिन भीड़ भाड़ में वैसे में दे होही, गलती से देवा है। अभी मैं हा किचन वाले सफाई करत हूँ, मतलब सब्जी उब्जी रखे के टोकरी मन ला, काबर कि ओला भी धोना पोछना जरूरी है संगवारी हो। तो देख सकते हो, मैं अभी वही काम करत हूँ, खाली करके पूरा ला, वो भी रखाए रखाए गंदा हो जाथे। मैं हा एक एक ठो काम करत हूँ संगवारी हो, जोला पकड़त हूँ ओला पूरा कंप्लीट करके ही छोड़त हूँ। अभी देख सकते हो, मैं हा यहाँ पे वो सब सब्जी मन ला डालत हूँ और निकाले रहूँ तेला, साफ हो गया था, वैसे जमा जमा के रख देना है। वैसे में पूरा घर भर जाथे, वो हो जाथे, तेकर कारण से एक एक चीज़ करत हूँ। ऐसे कंप्लीट हो गया मोर काम ह। अभी मैं किचन ला साफ करूँ। देख सकथो संगवारी हो, यहाँ मौसम थोड़ा खराब लगत हे। सुबह में तो पानी गिरे रहिस हे, अब मैं तो कपड़ा भी नहीं सूखा है मोर तो कपड़ा, पता नहीं कैसे करूँ ते, पानी गिर जाइथे। सुबह में गिरिस तो और गीला हो गए कपड़ा मन ह। गीला गीला सूखे नहीं पाइस। यहाँ बिना मौसम बरसात हो जाथे, जब पानी गिरना रहिस तब नहीं गिरिस हे, अभी पानी गिरत हे। मोर काम भी फैले हुए है, अभी मैं एला खत्म कर दूँ किचन के। ये सब सामान अंदर रखे संगवारी हो। अब बेड के नीचे तो ऑलरेडी भर चुके हूँ, और ये कपड़ा जो ठीक से नहीं सूखे है, लेकिन उतना ज़्यादा गीला भी नहीं है। अभी मैं एला साफ कर लेता हूँ, ओकर बाद मिलता हूँ आप मन से। देख सकथो संगवारी हो, किचन के सफाई तो हो गए है, ऐसे लगथे मोला, मतलब कर डले हूँ साफ और सामान भी रख डले हूँ, बाल्टी और वहाँ के एक्स्ट्रा बर्तन और एक्स्ट्रा जो किचन वाले सामान रहथे, खाना पीना, वो वाले हरे। सामान थोड़ा ज़्यादा हो गए हे हमर कना, वो वजह से वहीं वहीं रखे ल पड़ जाथे। हो गए किचन के काम, इतना सारा कचरा। अब ए तरफ बचे हे, ए तरफ ला करहूँ ऊपर ऊपर ला, तो बने रहो वीडियो में। अभी मैं अपन कपड़ा रखे के अलमारी के पास ला मैं साफ कर लेथों संगवारी हो। ऊपर ला तो झाड़ू से करे हूँ, पहले नीचे के सामान मन ला जमा लेथों पोंछ पोंछ के। वहाँ पर भी धूल उल आ जाथे, काबर यहाँ पास गाड़ी मोटर चलत रहथे तो बहुत धूल आथे संगवारी हो। और दरवाजा खिड़की खुला रहथे तो पूरा रूम भर जाथे। तो देख ही सकथो, मैं अभी पोंछ पोंछ के सब सामान मन ला फिर से वहाँ रख दूँ, जमा दूँ, फिर मोर सफाई पूरा हो जाही। फिर झाड़ू पोछा करके खतम करना हे काम। तो देख सकथो, अब पूरा वीडियो देखहू संगवारी हो। संगवारी हो, फाइनली हमर रूम के सफाई हो गए हे। अउ मैं ह रूम ला नहीं दिखात, काबर कि कपड़ा गीला रहिस, तेन ला ए तरफ ओ तरफ डाल दे हों, ते कारण से। अभी होवत हे रात के समय, अउ मैं ह वीडियो ला यहीं तक रखथों। त शुरू से लास्ट तक जरूर देखहू संगवारी हो मोर वीडियो ला, अउ अच्छा लगही त लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू, अउ मोर चैनल में नया आए होहू त सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ मोर वीडियो ला पूरा देखे बर धन्यवाद संगवारी हो।